नमस्ते रुद्रमन्यभौतोतैकवे नमः भाव्यामुदते नमः जाते रुद्रशिवा पापकाशिनी तयानस्तन्नवा विचाकशी गिरिसन्तास्ते विवर्ग्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां हिगोंसिः पुरुखां जगता शिवेन पचसा त्वा गिरिशा च पदामसि यथा सर्वं जगदयक्ष्मग्नो सुमना असता अद्य वोचदधिवक्ता परतमो दैव्योऽभिकका अहिंसा सर्वाञ्जं भयं सर्वास्य जातु धान्यो धराचिः परासुवा असौजस्ताम्रो अरुण उत बभ्रो सुमङ्गलः ये चैनगो रुद्राय अभितो दीक्षसरिताः सहस्रशो वैका गोमेण इमये असौजो वासर्पति नीलग्रीवो विलोहितः उदयनाङ्गो वा नुदहार्जः सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीदुखे अथो जे अस्यस्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वन् स्वमुभयो रात्र्योर्जामाजाशते हस्तैकवः परा भगवो पपाव्यं धनुः कपर्दिनो विशल्यो भाणवा उत नस्य जा इकव आभुरस्य निकङ्गधिः जातेः तिर्मि दृष्टमस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वात् स्वमयक्ष्मन् परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणगतो विश्वथा अथो जय तस्मन्निदेहितं अवदत्या धनुष्वग्गो सहस्राक्षसते गोदे निशीर्जसल नामुखा शिवो नः सुमना भव नमस्त युधाय नाथताय कृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुतमानो अर्भकं नौक्षन्तमुतमान उक्षितं मानो वदे वितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्नभो रुद्ररीरिका मानस्तोके तनये मान आयुषि मानो गोकुमानो अस्वे कुरीरिकः मानो वीरारुद्रभाविनो वदेर्हविगमन्तः सदमित्वा हवामहे।